बोल जगद्गुरु सेवालाल भगवान की जय। जगदंबे मातोसरी की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। जय कैलासवासी वसंत नाईक की जय। गुरुवर्य पीरालाल जी महाराज की जय। बलावूं सगुण। सुंदर असो कार्यक्रम दर सालेप्रमाणे आपकान सुद्धा। ई गुरु शिष्य मिलन सोहळारो कार्यक्रम बडे उत्साहेती वा वा। पार पाडे आणि हमार शिष्यगण मंडळीच कोनी तो इतर बी से आपण जेना गावण्या कच गोर गावण्या या आताणीन सहकार्य किदे। वा भाई वा। ओर बद्दल सेरो अभिनंदन करताणीन अब पुन्हा 3 वाजरेच। वा वा। अन सुंदर असो कार्यक्रम आबाली देवीचंदजी महाराज क्यो। शाबास। कारण सगुण निर्गुणेर केवो ओर बद्दल ओन बी धन्यवाद दूचू। वा। आणि मारे विषयन सुरुवात करूचू। शाबास। अब सुरुवात करेर आंग प्रत्येक मंडळीन 100 रुपया प्रमाण राजेश नाईक सर, ई प्रत्येकेन 100 रुपयार बहुमान दिनो, एक शाबासकी करन। हा। वो दिनो। शाबास। ओर बद्दल से मंडळीर अभिनंदन करताणीन। वा। भजनेन सुरुवात करेर छ। वा वा। कारण आबाली क्यो देवीचंदजी महाराज, वोन तो जास्त कळच, आपणेन काही कळेनी। गुरुर ना भजने बिना कलागो, भजनेन सुरुवात न विचार। वा। गुरुर भजने कंतीज आपण भजन सुरुवात विये। वा वा। कदाचित ऊ कती बार फरेन चलगो विये, वो ना काही आठ कोनी आय विये, पण हमा तर पेले कंती छा। कारण भगवान सेवा भाया याडी परामान प्रार्थना करताणी आणि गुरुजीरो आशीर्वाद देताणी वा। भजनेन सुरुवात करेर छ। शाबास। कारण भजन कच वसु। हा। गुरुदेव मारो दयाळा रे, दिनो ए आता तुळसी माळ रे। मारो दयाळा रे। काई केरोची? केन वता? गुरुदेव मारो दयाळ रे, दिनो हात तुळसी माळा। माळा। वा, वा, वा। शाबास। टाळ क, माळ क, माळ। फक्त काळ मत केस, काळ। कोनी, कोनी। शाबास। भजन को। हा। गुरुदेव मारो दयाळ रे, दिनो हात तुळसी माळ। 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 माळा, माळा। कारण आबाली बोलोच महाराज। वा, वा। कारण मन बी आबाली ऊ भजन हरदा आवगो, कारण म बोलरो छु। वा, वा, वा। अतल वितल सुतल। बोल भाई, बोल। तलातल पादो तलातल। वा, वा, वा। तल सात ओ पातल रे, दिनो हात। देव मारो। अतल वितल सुतल। वा, वा। पादो तलातल। मारो फेर। वा, वा, वा। कोटडी भरी चराचर। वा भाई वा। चांदा लगायो। चांदा रे, हातेम तुळसी माळा रे। मारो धरा रे। हातेम तुळसी माळा रे। अहो, एक विसे स्वर्गे ऊपर। बोल भाई बोल। 14 चक्र फर गर गर। वा, वा, वा। रागनी चालत ज्वाला। रे, हातेम तुळसी माळा रे। गुरुदेव मारो धरा रे, हातेम तुळसी माळा रे। अहो, भोळो दास केलो येर खून। वा भाई वा। गुरुन दोनी शरण। आहा। गुरुदेव मारो देवाला रे, हातेम तुळसी माळा रे। मारो देवाला रे, हातेम तुळसी माळा रे। सद्गुरु सारखा असे पाठी राखा। वा। इतराचा रेखा कोण करी। शाबाश। कारण ए मनक्या। ए बापू। पशु का तो होत पणैया। नर का कुछ ना होय। नर एक बार करनी करे। नर का नारायण हो जाय। मनक्यारो देव बनच। बनच, बनच। पण कर्म आचे करणो लागच। शाबाश, मार नाही। तो येर सारं दुसरं भजन कच। वाह। भलतेन वेनी ओळखी रे, हिरा वळख खरो पारखी रे। वाह। पण वेनी ओळखी रे, खरो पारखी रे। भलतेन वेनी ओळखी रे, हिरा वळख खरो पारखी रे। ओळखी रे, हिरा वळख खरो पारखी रे। राहुल। हा। तुकोबाराय केमेलोच, तुका म्हणे येथे पाहिजे जातीचे। वा, वा, वा। अब तम क्यो भा, हम काई गोरमाटी छेनी काई? हा। पण येन अध्यात्मेर माईन केमेलेच। वा। तुका म्हणे येथे पाहिजे जातीचे, काम नव्हे वेड्या गबाळाचे। वा, शाबाश। कारण हा। ए मनक्या। ए बापू। कळताणीन गबाळ्यान रेणो। वा, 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 वा। कारण भजन कच र। हा। कारण कडवा काई कच? काई? कमळेरे फुलेर मकरंद। वा! बोल भाई बोल रा। भ्रमरेन लागो ओरो छंद। वा, वा। कमळेरे फुलेर मकरंद। अरे, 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 पारखी रे। पारखी रे। अहो, कमळेरे फुलेर मकरंद। आहा। भ्रमरेन लागो ओरो छंद। बोल, बोल। पुढे माईन रस भेंडकी रे। खरो पारखी रे। पारखी रे। कमळेर फुलेर मकरंद। वा। भ्रमरेन लागो ओरो छंद। छंद। केन? ओनच। भुवान। वा, वा, वा। अब भुवा काई एक रकमेर रच काई साधू? कोनी, कोनी। अब तुई बी बुवा छी। वा, वा, वा। आणि हिराजी महाराज केमेलोच, म मार कनेर कोनी केरो छू र। हा। आदमी आदमी में अंतर। एक हीरा एक कंकर। वणान खान तणान सोयेवाळ बी छ। वा। अन रात भरेती हत तळे माईन बी रेवाळ लोक छ। छ, छ, छ। कारण वा। तुकाराम महाराज केमेलोच, आता जातेर चाव छ। चाव छ, चाव छ। पछ कुणसे जातेर? हा। कारण आबाली। हा। हमारो देवीचंद बडो सुंदर असे शब्द। वा, वा, वा। शाबास। सणार। हा। वा रे सणार। हा, किसका नहीं होणार? किसका नहीं होणार? हा। कारण वा। ए मनक्या। शाबास। गावडी रे वोडे मजंदोडी। ओ, वा भाई वा। ओन कळी कोनी दूधेरी गोडी। वा, वा, वा। ओरे मायन रच धन। मानवे। संत के। शाबास। मराठी माई बी एरो निरूपण के। हा। गाईच्या कासेत गोचीड। वा, वा। त्याला कळेना दूध किती गोड। शाबास। आचळ रच। आचळ रच। गणेश। हा। गावडीर आचळ। वा। अन वर उच्चेती जंजोडी रच। वा, वा। जंजोडी काई पिवच? लोही। अन लवारा काई पिवच? दूध। पण तू तमनेन जे चातो विय। वा। अन करण संत के, तुझं आहे तुजपाशी. परी जागा चुकलासी रे बाबा. ई जागा न चुकीची आहे, एर सारू ई भजन। हो। कळगो तो। शाबास। भजन नी तो 52 किलेरो वजन। वजन छ। वा। कारण, हा, जो हिरा फुटे नी ऐरणी। बोल, बोल। वा, वा, वा। राजहंस खान कर पाणी। वा, वा। काग लारी छेनी लागे रे। हो, गुरु पीरालाल केरो मान बेटा सल्ला। सच काम किया जग में, प्रभु का नाम लिया और नहीं लिया। न लिया। वाह। गुरु पीरालाल केरो मान बेटा सल्ला। वाह, वाह, वाह। सत्यशील सत्यभाव गुरु माळ झाला। बोल, बोल। भरते नव्हे येणी ओढे। पुण्य ते नगरी, पावन तो देश। हा। ते ते हरीचे दास। वा, वा। जन्म घेती। हा। कारण ए मनक्या। ए बापू। ए मायार माईन भुलरेचा। हाव। नाम तारो साधू। वा। अन काई जगे पर करना कोची जादू। कारण तारे प्रति एक भजन आठवण आवगो गोपालजी महाराज। तीन कडवार माईन एक भजन पेश करू छु। हा। भोळा मनक्या रे, तोन विसेरो सांगछ। मारू बापू रे, ए काळे गोय मागो। मानव रूपे जन्माला। हा। मानव धर्म न कळाला। काऊन गाव सोडून बाहेर गेला? कारण, वा, संत केचे, पशु का तो होत पण या नरका कचून हो। नर एक बार करनी करे, नर का नारायण हो जाए। मनक्यार देव बनच रे। बनच, बनच। कारण हे मनक्या। वा। क्षणभंगुर चीज जगेमा। ओ, वा भाई वा। तारो मारो जीवडा फालतू घोरेमा। वा भाई वा। खादो न पीदो मात्र भरमेमा। हा। चलो जाय वडना कळ कोनी तोना। भोळा मनक्या रे, तोना विसेरो था। मारू बापू रे। हा। गावे गोय बापू। जुने बाप दादा गाय ये भजनेन। हा। तारी काया छ क्षणभंगुर रे। वा। येन जरूर करो। शाबास। अंबर। अंबर। येन जरूर करो रे, करो। वा, वा, वा। गेले ते दिवस। हा, राहिले ते आठवणी। राहिल्या ते आठवणी। शाबास। पुन्हा आठवण वेयची आहे। वा। एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ। आचो पंथ लेताणी ना आंगेर वाटचाल करिया। वा, वा। इज वे पर, वे पर। हा। ए मनक्या। ए बापू। गणेश काई कररेचा आपण? काही? दिदनेरी काया भोळा मत सदा के। वा भाई वा। ये हात करणी, ये हात भरणी। आहा। येम पुरी हात दवाखानेम देखणी। शाबास। किदो वाईट काम जेलेम सडोणी। भोळा मनक्या रे, भोळा विसेरो जरा। हा। मारू बापू रे। हे गावे गोय बाबू गाला। दो दिन का जग में मेला। ये चला चली का खेला रे बाबा। करण। हा। दिदनेर काया मत सता केनी। वा। ये हात करणी, ये हात भरणी। हा, हा। यमपुरी अत दवाखानेम देखणी। वा। यमपुरी काचा आपण, यमपुरी कत छ? केम? सबान अतच छ। अतच छ। एक एक पलंगे पर चार चार छ, किमे किमे ती नळी जारीच रे। हा, आणि यम सकत यमपुरी। अतच छ, कतीच काई छेनी। छेनी, छेनी, से यमच। कारण यमच रे। दारू यम। यम। बोटी यम। अजी। अन कच्च यम। कारण हा। करणी वसी भरणी तू देखा किती। बोल, बोल। कोई बेस मोटरेम, कोई चाल रे पगेती। वा भाई वा। कोई छ गरीब, कोई वेगे श्रीमंती। आहा। ईज छ र तारे कर्मेरी गती। मारू बापू रे। ए हरी। जना राजेश नाईक भजन गायो। हा। करणी वसी भरणी देखा किती। वा वा। कोई बेस मोटरेम, कोई चाल रे छ पगेती। शाबास। बगर अंगुठार चप्पली नाकरे छ लोक। तुटगी तरी मळरी कोनी छ। हा। अन गाडीम फररे छ। हा। कारण संत केमेले छ, कर्म तुम्हारा अच्छा है तो किस्मत तेरी दासी है। दासी है। हा। नियत तेरी आची है तो घर में मथुरा काशी है बाबा। जे लिदे ओर बापेन जर न दिने। फिर? कारण ये विषय पर हमारो गिरधारी महाराज खूब आचो जील कररो ची, ओवडी जान सड मत, आता मर। बस, अतराच। अन हनुज जील कर, कारण 21 रुपया देणगी तोनच दिनो छ। 10च छ नी बापू। मग दीच काई हो। कारण ए मनक्या। हा। आपणो विषय छ सद्गुरु सारखा। वा वा। असे पाठी राखा, इतराचा लेखा वा वा वा। कोण करी? ओ शाबास। लेखा जोखा करणो लागी यार। वा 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 वा। कारण हा। ब्रह्मानंद स्वामी छेन। वा वा। समजान केरो। बोल बोल। हरी हरी मंत्र सबनेन देरो। हा, हा, हा। दास गोकुळ मार तुकारी केरो। नाम फूक देरो, एरो लेले सहारो। मारू बाबू रे। जय सेवालाल, जय सेवालाल, जय नाईक साहेब।